वजीर आला साहब सां मुखातब थी रहियो आहे, सैयद मुराद अली शाह साहब सां मुखातब थी रहियो आहे। सीएम साहब तव्हांजे इल्म में आहे त जमीयत उलमा इस्लाम वोट जे तक़द्दुस जे लाइ कराची खां इस्लामाबाद ताईं तहरीक हलाई हुई। ऐं तव्हांजे इल्म में आहे उन तहरीक जे नतीजे में इमरान खान पंहिंजो इक़्तिदार बरक़रार न रखी सघियो। वज़ीर आला साहब असांजे वोटन के चोरी करण जूं डायरेक्ट फोनियूं डीसीस के करण बंद कयो, पोलिंगियूं सिधियूं कयो, वडेरनि जे चवण ते पोलिंगियूं जेकियूं ठाहियूं था पुरानी पोज़ीशन ते बहाल कयो, न त ॿुधो जेकॾहिं कराची खां इस्लामाबाद तहरीक हली सघे थी त पोइ ठेड़ीअ खां कराची भी तहरीक हली सघे थी। कराची का इस्लामाबाद है फकीर धरड़ो हणी सघनि था त तुंहिंजे वज़ीर आला हाउस जो भी घेराव करे सघनि था। न कमज़ोर आहियूं न चूड़ियूं पातियूं आहिनि। सीएम साहब मथां असांखे हल्को वठे हल्को न वठजांइ। अमेरिका भी हल्को वरतो हो, दुम दबाए भॼी वियो। हल्को न वठजांइ। सीएम साहब 3 ॾींहंनि जो अल्टीमेटम थो ॾियां, पोलिंग इन के ठीक कर। 3 ॾींहंनि जो अल्टीमेटम थो ॾियां, पोलिंग इन के ठीक कर। डीसी साहब 3 ॾींहंनि जो अल्टीमेटम थो ॾियां, पुरानी पोज़ीशन ते पोलिंग बहाल कयो। आरोज़ डियारोज़ 3 ॾींहंनि जो अल्टीमेटम थो ॾियां, पोलिंग पुरानी पोज़ीशनुनि ते बहाल कयो। जेकॾहिं न त कुझु ॾींहं पहिरियां जॾहिं एमएनएस जे हाउसिस ते इमरान खान हमलो कयो हो, अध कलाक में सिंध 56 मकामनि तां बंद थी हुई। 3 ॾींहंनि में जेकॾहिं पोलिंग पुरानी पोज़ीशन ते बहाल न थियो त सिंध जे चौक चौराहे रोड ऐं रस्ते हाईवेज़ ऐं मोटरवेज़ ते जमीयत उलमा इस्लाम जा कारकुन धरड़ो हणी करे सॼी सिंध खे जाम करे छॾींदा।